याद क्यों ना करती माँ, तू फोन करे है तो बात करे ल्यूँ हूँ। ए, बात तो ठीक सै बेटा, तेरे तै फोन कोनी दिवाया है के? ना माँ, कही तो थी मन्नै उनतै, पर उनने शायद ध्यान ना दिया मेरी बात पे। सही है, तो मैं उधर क्यांतर फोन करया फिर तेरी माँ ने, बेटा फोन दुआ दे उसने, वा दुखी हो रही सै, जी कोन लागे मेरा, बात कर ल्यूँ मैं। तो मैं घर ने तीन तीन फोन रहे उन तै बतला ल्यूँ। तो मन्नै कही थी माँ तै, माँ मन्नै कही थी उन तै फोन की, उनने ध्यान ना दिया। और गलत के कही, कितने दिन हो गए फोन की कहे। अच्छा, इब बाबू की रोटियां नहीं मेरा आटेगी, तू क्या खातर ल्या राखी है? घाल के दे दे रोटियां ने। मैं क्या खातर ल्या राखी हूँ मतलब? पहली बात तो अपने दिमाग में तै या बात काढ द्यो कि मैं इस घर की नौकर कोनी, समझ गई? बहू हूँ। काम, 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 कितना काम सै। फिर जब इतना काम ए कोनी तो थमने किस बात का जोर आ रहा है? करवा दिया करो। तो वा छोरी पढ़े है, तन्ने दिखता कोनी? हाँ, थम तो ना पढ़ते ना, थम तो कोई पढ़ाई ना कर रहे ना, बाहर गट्टे भिड़ांदे हांडो, इतना घर का काम कराया करो। एक तो जबान संभाल के बोल मेरे तै। मेरे पाट ठाया है आज। आए यो बटेऊ इतना घुन्ना क्यों बन रहा है? यो कह नहीं सकता उनने? माँ, जबान तो घणी है उसकै, पर बस मेरी गैल चाले है, अपनी माँ बाहण ने किमे कोनी कह सकता वो। एक लठ ठा और एक धरे है मेरे पै तै। तो घणी स्याणी है के? ना। फिर? मैं तो कोनी जी स्याणी। स्याणा थारा कुणबा रहा, वो ही घणा है। ना सुणे मेरी एक भी। अच्छा। भाई। ठीक है प्रिया, चाय भी कोन पींदे भाई, ठा ला बैग, चालांगे। ल्याऊं सूं मैं। ये चालन, क्यों माथा मारे है? चल भाई। ले जा, जा। चल भाई। क्यों, रोटी राटी खुआ दी नहीं इसतै? मैं मेरे घरां जाऊँ हूँ और घरां जाके खा लेगा। तन्ने सोच ली फिर जाणा ए है? सोचणा के था, मन्ने कह दी थी ना मैं जाऊंगी तो जाऊंगी। ठीक सै, ना माने तो जा। अरे इब देखूंगी घर का काम करण ताईं कौन सी नौकर लगाओ। अरे फूंक दे घर ने, तू टेंशन ना ले, ठीक है? और सोच समझ के जाइए, जाओ तो। रोला ए घर के काम का था, सोच समझ के के मतलब? मतलब लेण नहीं आऊंगा मैं। दोनों माँ बेटे ना मेरे तै धमकी ना द्यो, मन्ने शौक भी कोनी उल्टा आण का। बस लेट हो हमारी। कुलदीप। हाँ माँ। बहू चली गई है भाई। देख ली मन्ने माँ, राह में गेट में मिली मन्ने। तू खुद बता, ये अच्छी बात सै उसकी, हैं? बैठ के बात करनी चाहिए, नू कोनी अपने भाई ने बुला ले, बैग ठा के लिकड़ जा घर तै। उसकी किमे गलती कोनी माँ, उसकी माँ ने सिखा दी। और उसकी माँ, मेरे धोरे फोन आया था, बोली मैं छोरे ने भेजूँ लेण, तो भेज दे माँ। भाई, मन्ने तो उसकी माँ भी इसी लागे है। छोटी ही बात थी, हैं? अपनी बेटी समझानी चाहिए। ये शिक्षा किसने दी है? छोटी ही कोनी, इसने नू कह दी, बेरा के के कह रखी है? के? बोली ना तो मेकअप का सामान लेके देंदे, ना कपड़े लत्ते लेके देंदे, ना फोन लेके दे मेरे तै आज तई। अर इन्ने ये सारी बात अपनी माँ तै बता दी। उसकी माँ ने फिर मेरे तै फोन करा, माँ मेकअप का सामान कद कोनी लिया तेरे खातर, के कपड़े लत्ते ना दिए तेरे तई? सब किमे पड़्या है। फिर आगे तै आगे सारा सामान है। भाई, नुए बात आया करे, जिसने आगे तै आगे मिले ना, उसने नुए बात आवे है। झूठ भी क्यों बोल रहा माँ, कम से कम सच तो बता दे अगली ने। फोन जब मांगे ना 3000-3000, एक आधा फोन और क्या हो जाएगा भाई? तो जब भी फोन मांगे हम दे देवां हां। तो वा कोई नाटदा तो कोनी, लेकिन बहानेबाजी चाहिए ना, काम ना करना, बस जोर पड़ा है। सुन मेरी बात, मन्ने तो नू कह दी है, जा तो है, इस घर में पैर ना टेक the, मैं कहा मुड़ के वो तो मन्ने पहले कह दी, मैं लेण नहीं आऊंगा, सोच समझ के जी जाणा तो। ठीक सै भाई। छोड़ माँ, क्यों टेंशन ले है, उनने भी जरूरत होगी, अक आपां ने है जरूरत है, घर तो उसका भी होगा। और? बस उसने ना बसाणा तो फिर कोई दिक्कत नहीं। कितने एक दिन रह लेगी, नू के पार पड़ जाएगी? माँ के घर ने खटा हो, हाँ, पीहर में छोरी कोन पार पड़ा माँ। अरे ठीक सै, मेरा तो हो गया माथा खराब सच्ची में। रोटी खावांगे आज। मेरा ना छोरा तड़के आ तो गई। ए, आ गई बेटी? आ गई माँ, ठीक सै? हाँ, ठीक ठाक है। बैठ जा भाई, कुर्सी पे बैठ जा। बैठ जागा उरे। अच्छा। के हो? आए, घर कुणबा तो दाऊं ठीक सै न तेरा? हाँ, घणा ठीक सै, जब मैं तो उरे चाल के आई हूँ। किसे सवाल करे है? तेरी सासू की सुणा। के सुणाऊं, बूझ ले इससे तई। मैं घणी सुण के आया हूँ, पै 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 लाग रही थी करण। माँ ने भी ले आओ और गैल, या भी सुण्या हुआ है। इसकी नणद की बता दे तू, ठीक सै वा? वा थी कोनी घर ने, कॉलेज में जा रही थी। और सुण के आऊँ और? के मैं ठीक का बोल बतला के आया होगा? किमे ना, वो तो बाहर जा रहा था, गेट में मिला था आंदे हाण। करा तो वो भी ची ची था। दोनों माँ बेटा की जबान पे एक बात थी, अक सोच समझ के पां ठाइए घर तै, ना उल्टी कोन बड़न द्यांगे। हाँ, तो उनने काम करना ऊपर न हो रहा है माँ। ठीक है बेटी, काम करना दिखा उनने। रहिए आराम तै। हाँ, इब तू आराम तै रह, हैं? अर इब आएगी अर मेरी गैल काम का थोड़ा हाथ बटवा लिए बेटी। माँ, एक दो काम ने तो मैं ना नाटती, फिर नू थोड़ी एक सारे घर का बोझ मेरे ऊपर गेर दे। बताऊं, सिलाई मशीन करूँ सूं अर सूट सिमूंगी, तू घर का काम संगवा लिए, जो पैसे आवेंगे सिलाई के, वो तेरे मैं सिंगार का सामान ल्या दूंगी, के मैं तेरी साड़ी सूड़ी ल्या दूंगी। माँ देख, इतना काम तो मेरे पे बनता कोनी, पर जो छोटा मोटा काम है ना मेरे बस का, वो मैं कर दिया करूंगी। बाकी अपना घर खुद संभालो थम। ठीक सै बेटी, सहज सहज सीख जाएगी, उड़ै मेरे ख्याल में। सीखण ने के मन्नै काम आंदा कोनी। कित चाल्या तू? बैट गिंडी खेल आऊं। ले, यो बालक के रह रहा है, बैट गिंडी खेलण गया है। माँ, प्रिया। फिर बतला लिए, चा पाणी बना दे किमे। मैं चा ले आऊं, और तू थोड़ा है यो गोबर ठा दिए बेटा। माँ, मेरे पे कोनी उठे गोबर, पागल हो रही है के तू? आए, मेरे गोड्डां में दर्द सै बेटी, ना मेरे तै गोड्डा होया जा, ना मेरे तै बैठा जा। टपा दे इनने, क्या खातर बांध राखे हैं, गोड्डां में दर्द है तो। तू एक काम कर ले तो फिर, गोबर तो चलो मैं ठा ल्यूंगी दुखी सुखी पाके ना, तू थोड़े से लत्ते हैं मेरे, और वो मशीन में गेर के ना धो दे। किसी माँ है तू, आंधी काम की कहण लाग गई। ये लाइट चली जागी। फिर चली जागी तो धो लिए अपने हिसाब तै, सांझ ने फेर आ जाएगी लाइट, चा बना ल्या दे इब। लत्ते धो ले, गोबर गेर दे। न्यू कर तो, मैं चा बनाऊं। माँ, मैं किमे कोनी करूँ, तू चा बना के ल्यावे कि नहीं, अक मैं आपे बना के पी ल्यूं। ए तो थोड़ा आटा गूंद के ना, तू दो रोटी बना दिए, मैं भूखी सूं अर तू भी आई है भूखी हो। ना, मैं तो भूखी ना आई, खा पी के आई हूँ। और तन्ने भूख लागे ना तो बना के खा लिए, चा ल्या दे बना के। काम की कमजोर, कदे तै नकटी मोटी। थोड़ा ही टिक जाऊं। और भी साफ ना करी जाती इस बुड्ढी। ले, थोड़ी सी या खल मिला दे। माँ, तू मिला दे, मेरे पे कोनी मिलाई जा। ए, मिला दे ना बेटा, ब्याह तै पहले के करया ना करती तू? माँ, ये काम तो कद्दे ना करे, इब कई करवाए था ना डांगरां का काम तो, और मैंने तूड़ी कट्ठी कर दी है, तू मिला दे। ठीक सै, मैं मिलाऊं सूं, ये दो चार बर्तन सैं ना, वो मांज ले, बाल्टी धो दे, धारा का टेम हो रहा है बेटी। माँ, मैं थोड़ी बार आराम करूंगी, सवेरे तेरे बराबर उठी थी, तू तो फेर भी काकी और काने चली गई और 2 घंटे में आई है, मैं तो काम लाग रही थी उरे। बेटी, न्यू काम ना चाले, काम कुम तो होता रहेगा, लोग पाछे तै बात बनावे हैं, अक छोरी घर ने बिठा ली। बेरा है माँ मन्ने भी, अक लोग बात बनावे हैं, पर उनने जवाब तू दे ना, मैं उनके घर ने जाके खाऊं के? बेटी, मन्ने तेरी खातर छोरा देख्या सै। मेरे खातर छोरा? क्यों माँ? अच्छा घर बार सै और नौकर चाकर उनका काम करें सै, खूब बढ़िया काम सै उनका। इतना ही बढ़िया काम है तो सारा देश में उनने किते छोरी ए कोन मिली? उनकी बहू मर रही सै। बहू मर रही है? हाँ। मर रही होगी तो मैं ब्याह ना करूँ माँ। तू तो होली पागल, समझ गई? मैं उस घर तै ना रिश्ते खत्म करण ताई ना आई उरे, उनका अक्का लगाण ताई आई हूँ। उड़े तेरी पार भी ना पड़े और उड़े पार पड़ जाओगी, अच्छा तगड़ा घर सै। पार पड़ण वाली कौन सी बात सै माँ? और काल ने दूसरे ब्याह होगी, उड़े पार ना पड़ेगी तो फिर तीसरा ब्याह देगी? यो तो तमाशा हो गया। पार क्यों ना पड़ेगी प्रिया? अच्छा, तन्ने भी बेरा पट लिया के सारा उनका? के देख्या है ऐसा तू? के कोन देख्या, न्यू बता, चार तो गाड़ी खड़ी हाँ आगल्या के, नौकर भाज भाज के काम करण लाग रहे हैं। और उनका अक्कल लगाण की बात रही, फोन आई थी, बूझी है, ठीक सै कि नहीं? तेरी तो पार खूब बढ़िया पड़ेगी बेटी। फिर फोन तो मन्ने भी ना करया। तन्ने ना करया, वा बात कोनी, रूस की तैयारी है। अगला नू कोनी चिंता के बहू जा रही सै घर तै। एक महीना हो गया, आज लगा लिया सै? हैं? बटेऊ आया हो, तेरी सासू ने बेरा लिया हो? हमें भला किया था वहाँ तेरी, नू कोनी ना जा, तीसरा दिन दुखी पावे। वो तो आपके नंगड़ सै, छोड़ उनका लारसा। और जो मैं कह रही हूँ ना, वो बालक देख्या है, वो फिट सै। ठीक सै माँ, देख लो जुकर थमने ठीक लागे, मैं तो के बोलूँ इब। ठीक है। भाई, उनका काम बढ़िया है और छोरी मौज करेगी। मन्ने कही है माँ या बात भी। ठीक है, ठीक है, तो उनसे बात कर ले, उनका तलाक वाले पेपर पापर तैयार करवा लो, और के तावला कर देंगे वो। वो दबाव डालेंगे तेरे ऊपर, कदे आंसू ढलकान लाग जा, मुंह तोड़ जवाब दिए उनने। सोचण दे उसने सात घड़ी। जाओ, सैनी भेज लेता। के शर्म बाज रही है, चने खाण लाग रही, रोटी कोन कोई जा? ओ भाई, दिन में कौन तवा चढ़ाओगा? सुबह खा ली थी रोटी। फिर जी लिकड़ा है, चाले पैर दी इस उम्र में, बता तेरा कस्सा। खुद का खान पीन का है, क्यों नहीं हल करेगा अगले जाके? सब हो जाया करे। हाँ अब्बू। एक होका भरिए भाई। मैं भी बाबू छोड़ा कोनी, ओके। चार भुगड़िया में लिकड़िया तेरा जी। कम पी यार बाबू, थोड़ा कई बार कह ली तेरे तै, तैं मानना कोनी। उधर देख महाराज तेरे कैसे छोड़ू भाई। प्रिया का फोन। हेलो। हेलो। हाँ जी। तलाक के कागज तैयार करवा ले, मन्ने तेरे तै तलाक चाहिए है। मतलब? तलाक का मतलब बेरा कोनी? नहीं, फिर मैं क्यों करवा लियो तो कागज तैयार? कागज तैयार करवा के मेरे घर ने भिजवा दिए, मैं साइन करके उल्टे भिजवा दूंगी। मन्ने तलाक कोनी चाहिए तेरे तै, ठीक है? मन्ने चाहिए होंदा तो मैं भेजूंगा कागज, और तन्ने चाहिए तो तू भेज कागज फिर, ठीक है? मैं करूंगा दस्तखत। ठीक सै तो, तेरे घर कल कागज पहुंच जांगे और दस्तखत करके उल्टे भेज दिए। सोच ले भी तू। सोच लिया, मेरी माँ मेरा दूसरा ब्याह करे है। के कह रहा है? कुछ ना हो। तू तलाक तलाक करे था, के बात सै, पर बतांदा कोनी? प्रिया फोन था। हैं? नू कह मेरी माँ ब्याह करे मेरा दूसरा। हैं? के बात होगी कुलदीप, नू किस तरह हो रहा है? अरे नू की ढाल हो रहा है, प्रिया का फोन आया है। और उसकी माँ नू कहे है, मैं तो प्रिया ने दोबारा ब्याहूंगी। अच्छा? हाँ। ये छोटी बात के ऊपर? किमे बात भी ना थी, छोटी मोटी सबके घर में चाल रहे भाई। या इसकी माँ इसी सै, बेटी का ने बसाना चाहिए घर, या उजाड़न पै तुली बैठी है। बड़े बेकार आदमी मिले। थम जाके बात क्यों ना कर लेते? के जाऊं, दिमाग खराब कर दिया। वा चौधरण खुद भी कोनी आई ना, और फोन पे मेरे तै बात भी कोनी करी। उसका भाई आया था उस दिन, वो भी ना मिल के गया मेरे तै, ले भाई मौसा तै मिल लियो एक बार। और ब्याह कोई गुड्डा गुडिया का खेल थोड़ी है कि कर लो ब्याह और थोड़े दिनां में फिर छोड़ दो। इतनी सूधी लुगाई लागे थी, मैं कोई बात नहीं, छोरी सुथरी है, कर लेंगे भाई। हमने के बेरा था इसे संस्कार दे रखे अपनी छोरी ताई। स्याणा कह दी है, तलाक देणा कोनी उसतै, घिसड़न दो उनने भी, ठीक है? और छोरा भी राजी कोनी मेरे हिसाब तै। ना, कुलदीप तै बात कर ले एक बार। न्यू भाई के करना सै, कल ने कोई बात होगी ना, तो देख ठीक कोनी। म्हारे में कोई खोट थोड़ी है, हम तलाक देवांगे। अरे ये खोट किसे ने कोनी दिखेगा, आजकल लुगाइयां ही सुनाई सारी। हाँ, लुगाइयां की सुनवाई सै, मैं भी देखूंगी ना। मैं के बोल कोन सकती? अरे उसकी माँ ने कहूंगी जाके ना, यो कौन सा मतलब है भाई? जी स्याणी उसकी माँ होवे ना, तो आड़े तक नौबत कोनी आवे। और दोनों माँ बेटी जाके चौकी थाने में कोर्ट में चली जाएंगी, मुश्किल हो जाएगी आप ही ने। नू बेरा है बेइज्जती कितनी होगी गांव में, हैं? दूज बर कुहा होगा, उनका तो अकल सै कोनी इस बात की। ठीक। कौन रखेगा इसी छोरी ने जो दो काम करते ना रोवे है? कोई ना, कुलदीप तै बात करूँ मैं, वो तो बड़ गया भीतर। उरे नहीं था, कर लेते उससे बात। हमने भी बात करनी कोनी आती। कुलदीप, अरे मैं के सुनने लाग रही हूँ यो? हाँ माँ। प्रिया नू कह तलाक देवे है? सही सुनी माँ। फिर तू नू क्यां तै रोण लाग रहा है? आदमी है तू, लुगाई कोनी। कह कोन सके के उसने? कितनी दाब माने उसकी? के कहूँ माँ, ये रिश्ते मन के हों, ठीक है। और जब जिसने नू ना दिखा के रिश्ता किसा है, जब सीधी नू कह दे तलाक चाहिए, फिर के समझाना रह जाए। जब उसने उरे पार ना गेरी, दूसरी जगह गेर देगी वा पार, हैं? उसकी माँ ते बात कर ले। के बात कर ल्यूँ माँ, जब अगली खुद है या बात कहे तो उसकी माँ ते बात करना के फायदा? अरे बालक ते गलती हो जाया करे, तो माँ बाप का फर्ज होवे है, उनते समझावे, सही रास्ता दिखावे। नू थोड़ी है उसके गैल हो ले। उसकी माँ तो खुद है, नू चाहवे माँ तलाक हो जा। तो गलती तो बताओ, म्हारी गलती के है, के कमी है, के कोनी? काम करवाऊं पूरे दिन, चैन तो रहण कोनी देंदे, ना फोन लेके दिया, ना किमे और, ना लत्ते कपड़े ले दे, ना सिंगार का सामान लेके दे, ना उसकी ननद काम करण का, ना उसकी सासू काम करे, वा एकली लागी रहे पूरे दिन। भाई, जिसा बड़े है मेरे ते, मैं तो उसा काम करूँ ए थी। अर रही तान्या की बात, वा बेचारी पढ़ाई करे थी, उसने नू तो देखना चाहिए, काम के ऊपर तलाक लेवेगी के? कोई बात कोनी माँ, फिर के बात हुई, लेण दे। अगले नहीं रहना तो कोई बात कोनी, ठीक सै, लेण दे, बात खत्म, किमे दिक्कत कोनी। तो तू नू क्यों करण लाग रहा है? किमे कोनी माँ, ठीक है, कोई बात कोनी, नू चुप बैठ। किमे टेंशन ना ले माँ, किमे बात कोनी। कह दी मैंने माँ, तू कागज भेज दे, मैं दस्तखत कर दूंगा माँ, ले ले तलाक। मतलब उसे की चालेगी बीबी, तू बोल नहीं सकता? करेगी माँ, मैंने कह दी जब, माने तो कोनी अगली। नू बोली तू कागज भेज, मैं तो तलाक के, मैं क्यों भेजूँ, मैं लेना कोनी तलाक। नू बोली तो मन्ने लेना, मन्ने लेना, मैं तू भेज, दस्तखत कर दूंगा मैं। बताइए और के कहूँ, के रहा कहण ने? तो समझाना तो चाहिए, दो बात करके तो देख। समझाने वाला के काम हो गया माँ, तू बतला लिए, तू समझा दे, जो समझ जा तो। ठंडा दिमाग ते बात करनी चाहिए। इतने बड़े फैसले है ना, जल्दबाजी में नहीं लिया करे, छो छो में नहीं लिया करे, गलत हो जाया करे। कोई ना माँ, तू बात कर ली, मेरी तो हिम्मत सै कोनी बात करने की, मेरा तो खामखा दिमाग खराब हो रहा है, तू ही बात कर ली, मेरे तै कोनी हो। ठीक सै भाई, मैं कर लूँगी। कर ली बात माँ तू। रोटी खा ली? ना, खाऊंगा बस। ले घाल दूँ मैं, रोटी खा ले। ले, इस बहू तै बात मन्ने ही करनी पड़ेगी, के कर राख्या है। हेलो। हेलो। आए प्रिया, के हो रहा तेरे? किम्मे कोनी हो रहा मेरे तो। ना, कती ये शर्म भाजगी के तेरी? शर्म थी कद, अर थारे घर में आए पीछे तो जमा उतर गई मेरी तो। आए बता तो, के कर दिया हमने इसा? हैं? करया के कोनी, या बता दियो थमने। ए, तन्ने डूब के मर जाना चाहिए। यो छोरा तेरे पीछे कितना पागल है, रोण लाग रहा था। अच्छा? हाँ। वो मेरे खातर कोनी रोंदा, वो थारे खातर रोवै है। अगर मैं तलाक ले लूंगी ना, तो मेरी माँ वाला ने दुखी होणा पड़ेगा घर के काम करण ताईं। आए, सिर्फ घर की बात है? ये काम के ऊपर तू नू करेगी के? और काम सही कितना? तो फिर करया क्यों ना करते? बहुत जोर आया करता जद काम की कह्या करती तो। एक आधा तो काम करया करती, फिर इतनी छोटी छोटी बातां पे अपना घर उजाड़ेगी के? बस उजड़ लिया इब, बसाण का कोई रास्ता भी कोनी। फोन काट द्यो। क्यां तै? इब शर्म आवे के बोलते हाणा? काट दिया फोन, क्यां ना सुनेगी? कौन समझावे? जो समझाणिया होया करे, वो खुद ही ना समझे। फोन तो छोड़ दे प्रिया, ले, साइन भी होके आ गए इन पे तो। साइन हो गए? और के? बन गया ना काम? क्या हो गया? ना, किम्मे ना। तो इतनी वा क्यां तै, हैरान सी क्यां तै हो रही है? कुछ ना भाई। ठीक है के? एक खुशी का टेम सै, बढ़िया बात सै, तेरा काम जो चाहो थी वो हो गया। ले मैं भी उनकै जा आऊँ इब, तो मोड़ा नाइन ना पाट जाएंगे ये, बहुत टाइम लग गया है ना। साइन भी कर दिए उनने। इसका मतलब सच में मेरे तै पैंडा छुटाना चाहवै। माँ, मैं मेरे घरां जाऊंगी। घरां जागी? बावली तो ना होगी सै तू, घर ना जागी बे? बावली तो इब तक थी माँ, समझ ए इब आई है। मन्ने ना बेरा, मैं मेरे सासरे जाऊंगी। छोरी, म्हारी नाक मत ना कटवावै। नाक के कटा दी माँ इसमें? एक तो अपना घर बसाण जा रही हूँ सुथरी ढाल वापस, नाक के कटा दी? मेरी बात सुन ले, उस दिन कही थी ना, और आज भी वाए बात सै। मन्ने तू और किते घालणी सै। क्यों माँ, उसमें इज्जत खराब कोनी होगी के फिर थारी? हैं? उसमें वाह वाह हो जाएगी? हाँ, हो जाएगी मेरी वाह वाह। अच्छे घर में ब्याहूंगी ना, अच्छे बड़े घर में, तो मेरी वाह वाह होवेगी। तो माँ, मन्ने ना करवाणी तेरी वाह वाह, समझ गई? और मैं अपने घरां जाऊंगी। घर तै बाहर लिकड़गी ना, पायां नै काट दूंगी। क्यों, क्यों काट देगी पायां नै? मन्ने कह दी ना, सांस बंद कर ले। के बात हो रही है माँ? भाई, मन्ने मेरे सासरा छोड़ आ, मन्ने ना रहना उरे। मन्ने ना चाहिए कोई तलाक। मन्ने भी मेरी गलती का एहसास हो गया। माँ, डाकण भी एक घर छोड़ दे है, अर तै दुनिया के रिश्ते करवावे, अर तै लालच में इतनी डूबगी, तै आपकी छोरी का घर उजाड़न लाग रही। के मतलब भाई? मतलब यो है बेबे, माँ गेल मैं भी लोभ में डूब गया था। तेरे रिश्ते के बदले 10 लाख रुपये ले रही है माँ। माँ, के करण लाग रही थी तू यो? हाँ बेटी, मन्ने गरीबी देखी है। मैं नू सोचूं थी, मन्ने 10 लाख रुपये मिल जाएंगे, छोरी ने और किते ब्याह दूंगी और मेरी गरीबी दूर हो जावेगी। तो उस खातर तन्ने मेरी ही कीमत लगा दी माँ, शर्म कोनी आई तन्ने थोड़ी बहुत? इसमें शर्म की के बात सै बेटी? मन्ने तो न्यू सोची थी, मेरी गरीबी दूर हट जावेगी और तन्ने ठिकाना सुथरा मिल जावेगा। माँ, न्यू रोज रोज ठिकाने बदलण तै सुख कोनी मिलता। ब्याह कोई गुड्डा गुड्डी का खेल कोनी होंदा। मन्ने तो नू ना बेरा था अक तू इतना बड़ा खेल रचण लाग रही है। बेटी, मन्ने न्यू सोची थी तू उड़े राज रचेगी। अर बेटी, मन्ने माफ कर दे, मैं लोभ में डूब गई थी, मेरी गरीबी की खातर, मन्ने गरीबी देखी। मन्ने माफ कर दे प्रिया, मैं पूरा साथी हूँ माँ का। भाई। मैं ले आया था तन्नै, मैं छोड़ के आऊंगा उड़ै। मैं किसे नै माफ कोनी करती, तू मन्नै मेरे घरां छोड़ आ। चाल चलिए। माड़ा मन ना कर प्रिया, सब किमे ठीक हो जाएगा। भाई। प्रिया। आज मेरे तै क्यों दे है बैग? तो मैं इस घर में किसे नै मुंह दिखाण जोगा कोनी, मैं क्यूकर जाऊँ भीतर? भाई, कोई बात ना, गलती तेरे पे हुई हो तो मेरे पे भी तो हुई। तो संभाल, मन्नै माफ कर दिए, जो भी गलती हुई हो ना मेरे पे। भाई, मैं किस किस के सवालां के जवाब दूंगी रे? आ जा मेरी गैल। मेरे पे भी कोई जवाब कोनी किसे सवाल का। घर बसा बेबे अपना सुथरी ढाल, बस माफ कर दिए मन्नै। पर रुक जाओ भाई, कौन है? डट जाओ। प्रिया, आ गई बेटा? नमस्ते बाबू। नमस्ते बेटा, आ गई? कोई बात नहीं बेटा, ठीक सै, तेरा घर सै, हमने तो किमे कही कोनी थी बेटा, अपना आप रूस की जा रही थी तू। कोई बात नहीं, आ जा, आ जा बेटा, नहीं, आ जा। हाँ रे, क्यां में खू रह्या तू? हाँ माँ। के बात? आ जा बेटा। तू, के बात होगी? तेरी माँ नै भारी होगी थी के? तलाक ले थी तू तो। करवा ले दूसरा ब्याह। इब इन बातां नै छोड़ेगी के, इसके गेली पड़ी रहेगी? बालक तै गलती हो भी जा। दस्तक भी कर दिए दोस्तों वहाँ। ईब के लेण आगी तू? चुप कोनी रह्या जा भाई? माँ, मेरी गलती होगी। गलती होगी? इतनी बड़ी बड़ी गलती थोड़ी होया करे। नहीं, ये किस तरह पाट गया था? नहीं, गलती होगी एकदम। हैं? मैं अपनी माँ की बातां में आ गई थी। माँ, मैंने अपनी माँ के कहण पे तलाक के कागज भेजे थे। फिर ये क्या दिक्कत होगी? दस्तखत कर दिए तो हमने। कुलदीप, बेटा क्यों राड़ नै बढ़ाओ सो? ये भी अपणा घर नै आ गई। अच्छा। संभाल गई अपणा घर नै। ठीक सै, गलतफहमी हो जाए, किसके हो जाए बेटा? फिर दोबारा होगी तो उसका क्या इलाज? वो बता दे। बता दे बाबू, बात भी। तो देख लिया इसने, उड़ै कोई कोनी किसे का या। तो घर का काम भी वो ही है, ठीक है? माँ, मैं सारा काम कर लूंगी, किसे तै कोई शिकायत कोनी करूँ, बस मन्नै माफ कर दो। अरे कोई तकलीफ करेगी बाबू, ये माँ की बात हमारी छोड़ के गई, क्या है? अरे तेरी माँ भी गेली पड़ी रहे भाई सारी बार। ले। के कह दी माँ ने? मन्ने के कह दिया? बालक गलती करे है, समझाओ ना। तो बालक पे बड़ा बड़ा ही काम करवाया करे, नू कोनी यो कर ले, वो कर ले। इतनी भी बालक कोनी, बूढ़ा बूढ़ा काम करूंगी, के टॉफी दे के काम करवाऊं? अरे कल नै बेटी अपने भी है। बाबू, आगे तै कहण की जरूरत कोनी पड़ेगी, मैं सारा काम संभाल लूंगी माँ खुद। मन्ने के कहा है भाई, पूछ ले इसने, बता दे भाई। मन्ने तलाक ना चाहिए था, मन्ने नू ना बेरा था कि आप सच में साइन करके भेज दोगे। अच्छा। मैं सोची तलाक के कागज भेजण तै आप डर जाओगे। हवा में साइन कर दिए के? कागज भेजे में तेरे दस्तखत हो रहे उन पे पहले। ठीक, पाछे मन्ने करे होंगे, तू ना कर तो मैं क्यों करूँगा? बेरा है, पर मैं सोची तलाक के कागज देख के तम अपनी गलती मान लोगे। खेल मान रही है के तू? म्हारी गलती हो तो मान ले, हम तो मान ले, बिना कागज मान ले हम तो, म्हारी गलती हो तो। म्हारी गलती तो कोनी किमे। एक भी गलती बता दे। बेटा, कुलदीप के दुख बहुत हो रहा था। वो तो किमे बतावे ने, इसने तो कदे अपना समझा ए कोनी, अपना समझती ना तो आज ये बात ना होती। तो माँ, मैंने मान लिया ना, मेरी गलती थी। कोई बात नहीं बेटा। म्हारे तै कह्या तै के हो है, बता। तो भगवान भी माफ कर दे बालक तै, कोई बात नहीं। तो आपां के करांगे, जिसका गैल रहना उसे तो पूछे यार। चल बेटा, आ जा। इब तक नाराज हो, चुपचाप आ गए उड़े तै, किमे बोले भी कोनी। तन्ने कोनी बेरा, नाराज हूँ कोनी। तन्ने कितने दिन कदे करया फोन? तो सीधा फोन कर तलाक खातर है। तो फोन आपने भी तो ना करया। सही है। मैं के फोन करूँ जब तू बात सीधी तलाक की करे तो? तो के फोन करूँ? बता। माँ ने भी उस टाइम यही कही कि एक महीना हो गया तन्ने उरै आई ने, उनका कोई फोन कोनी आ रहा, सर रहा उनने तेरे बिना। तो तू क्यों अपनी जिंदगी खराब करे? इब क्या हो गया फिर, इब क्यों आ गई? वो माँ ने जड़े मेरा रिश्ता देख्या था ना, उड़े ती 10 लाख रुपये लिए थे। हाँ, तो या बात है ना, इब जा म्हारी तो आई जब तो मेरा पाट गया, ये माँ तन्ने बेचैगी ते। रो ना, ठीक, चुप हो जा। माफ कर दी ना। हाँ, कर दी माफ, इब लिख के दूंगे। अरे, कोई शिकायत नहीं आनी चाहिए, ठीक है? भूख लग रही? रोटी बना ले तो फिर ना लाए, मन लाएगी। ठीक। अक माँ बनाओगी? ना, मैं बनाऊँ। मैं।